राम राम सारे छोटे बड़े भाई बहन ने। तो भाई कल एक भाई की कॉल आवे, फिर वो अपनी स्टोरी बतावे, 7 साल के रिश्ते में वा छोरा कैसे धोखो मिले और कैसे एक हंसती खेलती जिंदगी बर्बाद है जावे, वो छोरा या कहानी में बतावे। वा छोरा की कहानी कुछ ऐसे शुरू है वे, छोरा अपने छोटे भैया के स्कूल में पेरेंट्स मीटिंग में जावे, माँ वा के स्कूल में वा छोरा एक छोरी पसंद आवे, पर वा के स्कूल में वो छोरा वा छोरी ते कुछ कह ना पावे। एक महीना बाद फिर वा के स्कूल वाली राह पे वो छोरा जावे, माँ वा छोरा वो छोरी मिल जावे और छोरा अपनी दिल की बात है वा छोरी ते कहवे। छोरी पहली बार में छोरा के प्यार एक्सेप्ट कर लेवे। शुरू शुरू में मेरे भाई छोरी छोरा ते बात कम करे करी, क्योंकि शुरुआत में मेरे भाई छोरी छोरा ते मोहब्बत कम करे करी, पर वक्त के साथ कह दे ना, इंसान जानवर ते भी प्यार हो जावे। वही हाल कुछ छोरी को रहवे और छोरी ए छोरा की आदत लग जावे। फिर मेरे भाई दिन में कई कई घंटा और रात में पूरी पूरी रात बात हैनी लग जावे। और मेरे भाई मात्र 3 महीना बाद फिर छोरी को जन्मदिन आवे। छोरी के जन्मदिन पे छोरा मिलने की कहवे। छोरी फिर अपनी रीजन बतावे कि घर ते मुंह पे आयो ना जाएगो और स्कूल ते मास्टर छुट्टी ना देवे। फिर मेरे भाई छोरा छोरी ते न्यू कहवे, तू एक काम कर, घर ते स्कूल तो आ पर स्कूल मत जावे। छोरी या बात सुन के छोरा ते मना कर देवे। फिर छोरा मेरे भाई फोर्स करे और छोरी मान जावे। छोरी घर ते स्कूल तो आवे पर स्कूल ना जावे। और मेरे भाई छोरा बीच में ही आए बंक करवा के। वा छोरी एक कैफे में ले जाए। उन दोनों की पहली बार एक दूसरे ते अच्छे ते मुलाकात भी है जाए। वो एक दूसरे ते फिर वादो करें, हम जिंदगी भर साथ देंगे, अगर ना मिल सके हमें एक दूसरे को प्यार तो हम एक साथ ही मरेंगे। छोरा न्यू कहवे, तू टेंशन मत कर, जैसे तू कहेगी मैं वैसो करूंगो। यार तू मेरो पहलो प्यार है, मैं जिंदगी भर तेरो साथ दूंगो। छोरी भी न्यू कहवे, तू फिक्र मत करियो, मैं भी हर हाल में तेरो साथ दूंगी। अगर ना है सकी ना मैं तेरी, तो मैं किसी और की भी ना होंगी। छोरा छोरी दोनों मेरे भाई एक दूसरे ते गले लग जाएं और फिर मेरे भाई वो पहली बार मुलाकात करने एक होटल में भी जाएं। मेरे भाई छोरा छोरी के लिए गिफ्ट में चांदी की रिंग लावे। देखते ही मेरे भाई छोरी रोने लग जावे और या बात है छोरा रो के बतावे। ऐसी उनकी मेरे भाई पहली मुलाकात भी है जावे और उनकी जिंदगी में कोई दिक्कत भी ना आवे। जिस दिन पहली मुलाकात हुई उस दिन के एक महीना बाद ही फिर जन्मदिन छोरा को आवे और छोरा के जन्मदिन पे भी छोरी ऐसे ही मिलने आवे और मेरे भाई मिल के चली भी जावे और फिर एक बार उनकी जिंदगी में कोई दिक्कत ना आवे। धीरे धीरे एक साल ऐसे ही निकल जाए, उनकी जिंदगी में कोई प्रॉब्लम ना आए। मेरे भाई 1.5 साल बाद उनकी जिंदगी में एक ऐसो मोड़ आवे, जब छोरा शहर में पढ़ने चले जावे। पढ़ने जाने के बाद छोरा छोरी ते बात फिर ज्यादा करने को दिल करने लग जावे, क्योंकि छोरा गांव ते जावे और छोरा अकेलोपन फील हैवे, तो छोरा छोरी ते बात करने की ज्यादा कहवे। छोरी वा छोरा ते फिर बात दिन रात ज्यादा करने लगी और मेरे भाई उन दोनों की बात बहुत हैने लगी। छोरा गयो तो पढ़ने हो, पर पढ़ाई पे ध्यान ना देवे, फिर पूरो ध्यान अपने प्यार पे देवे। मेरे भाई छोरी वा छोरा खूब समझावे कि पढ़ ले, जिंदगी में पढ़ाई काम आवे, पर छोरा की बात समझ में ना आवे। छोरा न्यू कह करो कि मेरी जिंदगी को एक तू ही हिस्सा है, अगर तू ही ना रहियो तो फिर जिंदगी क्या ही काम की रहवे। फिर मेरे भाई तीसरी मुलाकात फिर एक बार वा छोरी के जन्मदिन पे ही हैवे और छोरा वा छोरी के लिए फिर एक बार चांदी को लॉकेट लेके आवे। अब छोरी फिर भी वा छोरा ते न्यू कहवे कि यार पढ़ ले, पढ़ाई बिना जिंदगी में कुछ ना रहवे, अगर तू कुछ बन जाएगो तो हमारी शादी आसानी ते है जाएगी, तू या मैं कामयाब हैगो तो हमारी जिंदगी भी आगे ते अच्छे ते कट जाएगी और बालकन को भविष्य भी अच्छो रहेगो। और मैं कसम खा के कह रही हूँ यार तोते, प्यार तोते और जिंदगी भर तोते ही रहेगो। छोरा न्यू कहवे, ठीक है, मैं पढ़ाई पे ध्यान दूंगो और पढ़ने की कोशिश भी अब पूरी करूंगो। और मेरे भाई फिर उन दोनों की मुलाकात है जा, वो छोरा शहर को और छोरी अपने घर को चले जाए। एक महीना बाद फिर छोरा वा छोरी ते मिलने आवे, क्योंकि जन्मदिन छोरा को आवे। छोरा के जन्मदिन पे छोरी मेरे भाई छोरा के मनपसंद खानो बना के लेके आवे और छोरी मेरे भाई छोरा अपने हाथ ते खवावे। इतने प्यार देख के छोरा के आंखन ते आंसू आ जाए। फिर मेरे भाई छोरी छोरा समझावे कि अब मुलाकात ना करेंगे, अब मुलाकात सीधा स्कूल के बाद करेंगे, तू बस अब पढ़ाई पे ध्यान दे और कुछ बन के दिखा, बस हम दोनों की शादी एक साथ है जावे और मो दुनिया में कुछ ना चाहिए, मो बस तू चाहिए। छोरा न्यू कहवे, चल ठीक है, तू कॉलेज जाएगी तो मुलाकात कॉलेज में ही करेंगे, अब मैं भी अपनी पढ़ाई पे ध्यान दूंगो और हम दोनों एक दूसरे ते अब कॉलेज में ही मिलेंगे। और मेरे भाई धीरे धीरे वक्त ऐसे निकल जावे, छोरी को स्कूल भी पूरो है जावे। जब छोरी मेरे भाई कॉलेज के फर्स्ट ईयर में आवे, उस वक्त मेरे भाई छोरा और छोरी की जिंदगी बहुत आसानी ते कटने लग जावे, क्योंकि छोरा और छोरी फिर मुलाकात मेरे भाई हफ्ता गैल करने लगे। छोरा शहर ते आ करो और छोरी कॉलेज बंक करके जा करी। एक दूसरे की जिंदगी मेरे भाई 1 साल तक वो और बढ़िया कटे। फिर मेरे भाई उनकी जिंदगी में मोड़ तो जब आवे जब छोरी कॉलेज के सेकंड ईयर में आवे। फर्स्ट ईयर तक तो छोरी प्यार को दावा करे ही, ऐसे ही ऐसे मेरे भाई टाइम निकल जावे। वा छोरा और छोरी के रिश्ते की जिंदगी में पहली बार ऐसो दिन आवे जब मेरे भाई छोरा व छोरी के जन्मदिन एक साथ ना मनावे, क्योंकि छोरी मेरे भाई अपनी चाची के संग उनके गांव में एक शादी में चले जावे। शादी में जाने के बाद वा छोरी की जिंदगी में जब एक मोड़ आवे, जब वां एक छोरा वा छोरी ए प्रपोज कर देवे और छोरी या बात ए वा छोरा ना बतावे। फिर मेरे भाई वो छोरी वा छोरा ते बात ने छुपाने लगी और वा छोरा ते बात फिर कम करने लगी। छोरा फिर या बात पे पूछे करो कि क्या प्रॉब्लम आ रही है। छोरी फिर न्यू कहवे कि हमारे घर रिश्तेदार हैं, इसलिए बात कम है पामे। छोरा फिर वा बात इग्नोर कर दे, क्योंकि मेरे भाई उनके रिश्ते पूरी 4 साल है जामे, और 4 साल पे छोरा छोरी पे विश्वास हद ते ज्यादा करे हो, अपने आप पे भी शक करे हो, पर छोरी पे ना करे हो। धीरे धीरे वक्त और गुजर जाए। 1 महीना बाद फिर जन्मदिन छोरा को आ जाए। छोरा के जन्मदिन पे छोरी छोरा ते मिलने जाए और इस बार मेरे भाई छोरी खाली हाथ चले जाए। फिर छोरा न्यू कहवे, "तू इस बार खानो फानो क्यों ना लेके आई?" छोरी न्यू कहवे, "हमारे घर यार टाइम ना मिलो, रिश्तेदार है, एक वजह ते मैं खानो बना के ना लाई और कोई शक करेगो, मैं इसलिए बस खाली हाथ ही चली आई।" छोरा न्यू कहवे, "चल कोई बात ना, खानो वानो तो हम होटल में खा लेंगे।" और मेरे भाई उ छोरी वा ते मुलाकात करके चले जा, पर वा छोरी में को बदलाव थोड़ो थोड़ो सो छोरा दिखने लगो, पर छोरा को प्यार अंधो ना, इसलिए छोरा छोरी पे शक ना करे हो। और मेरे भाई ये बात एक बात और साबित करे कि रिश्तो चाहे कितने भी दिन को हो, आखिर इंसान यार धोखो कभी भी दे सके। फिर मेरे भाई धीरे धीरे वक्त 1 साल को और गुजर जाए, तब उनकी जिंदगी में एक दिन ऐसो आवे जब छोरा पहली बार वा छोरी पे शक हैवे। बात कुछ ऐसी रहवे मेरे भाई, छोरा को जन्मदिन आवे और छोरा के जन्मदिन वाली रात छोरी वा छोरा विश ना करे। फिर वा के छोरा के दोस्त न्यू कहमे, "यार तू तो न्यू कह करो, छोरी तो ते जान ते भी ज्यादा प्यार करे, अब तो तेरे 12 भी बज गए, छोरी तो पे फोन क्यों ना करे?" छोरा न्यू कह रो, "यार शायद सो गई होगी, इसलिए कॉल ना कर पाई।" वो फिर वा के दोस्त न्यू कहमे, "ऐसो कैसो प्यार जो जन्मदिन की रात भी सो गई?" फिर वा छोरा के दोस्त वा छोरा फोर्स करें और न्यू कहमे, "यार तू कॉल कर, तू वा छोरी पे फोन क्यों ना मिलावे?" छोरा न्यू कहवे, "यार रहन दे, कहीं वा के फोन ए कोई और ना उठा लेवे और हमारे रिश्ते में कहीं दिक्कत आ जावे। आज 5-6 साल है गई, आज तक हमारे घर का ये पतो ना चली, कहीं ऐसो ना हो यार पतो चल जावे।" फिर मेरे भाई वो छोरा थोड़ी सी ड्रिंक करके राखें, इसलिए एक दोस्त और फोर्स करे, तो मेरे भाई दारू के नशा में वो छोरा वा छोरी पे फोन करे। उस दिन वा छोरा के पामन के नीचे ते धरती निकल जावे, जब मेरे भाई वो छोरा रात के 1:30 बजे वा छोरी पे फोन करे और वा छोरी को फोन किसी अन्य कॉल पे बिजी बतावे। छोरा की आंखन ते आंसू आ जाए। फिर मेरे भाई वा छोरी की 1 मिनट बाद कॉल आवे और रो के वा छोरा फिर मेरे भाई बहानो लगावे, न्यू कह रही, "सॉरी यार, मैं भूल गई तेरो जन्मदिन रहवे, वो तो मेरी आंख लग गई, पतो ना जन कौन की कॉल आई, मम्मी ने उठाई।" छोरा न्यू कहवे, "चल कोई बात ना," क्योंकि मेरे भाई छोरा तो प्यार में अंधो रहवे। यार छोरा सब कुछ समझ में आवे, पर कह दे ना, प्यार में यार इंसान अंधो है जावे। वही हाल मेरे भाई को रहवे और या बात बताते समय वो रो जावे। न्यू कहवे, "अगर मेरी आंख उस दिन खुल जाती तो शायद मेरे साथ ऐसो ना होतो, रहतो मेरो भैया जिंदो, शायद वो भी ना मरतो।" फिर मेरे भाई धीरे धीरे और वक्त गुजरे, छोरी को कॉलेज भी पूरो है जावे। अब छोरी भी मेरे भाई आगे की पढ़ाई करने शहर में चले जावे। छोरी मेरे भाई मास्टरी की तैयारी कर रही, इसलिए शहर जयपुर गई। जयपुर जाने के बाद छोरी को बिहेवियर पूरो बदल जावे। छोरा जब वाके बिहेवियर के बारे में पूछे तो छोरी वाके पढ़ाई को बहानो लगावे। छोरा न्यू कहवे, "यार तू इतनी क्यों बदल रही है, पढ़ाई तो हम भी कर रहे हैं।" फिर छोरी न्यू कह रही, "यार अगर मैं तेरे प्यार पे ध्यान दूंगी तो पेपर कैसे पूरो होगो, और पेपर पूरो ना होगो तो यार फिर हमारो ब्याह भी आसानी ते ना होगो।" छोरा थोड़ो इमोशनल है जाए और छोरी ते न्यू कहवे, "चल कोई बात ना।" छोरा फिर वा छोरी ते न्यू कहवे, "यार 2-5 मिनट वीडियो कॉल पे ही बात कर ले कर, अब तो पे छोटो फोन तोड़ ना है, अब तो तो पे बड़ो फोन है, तू वीडियो कॉल पे क्यों ना बतराए?" छोरी न्यू कहवे, "यार मैं वीडियो कॉल पे इसलिए बात ना करूँ, मो तेरी याद फिर ज्यादा आवे और याद आने के बाद फिर मिलने को मन करे।" छोरा न्यू कहवे, "चल कोई बात ना, तू अपनो ध्यान रखियो, मैं जल्दी तो ते मिलने आऊंगो।" छोरी न्यू कहवे, "चल ठीक है, तू भी अब ध्यान रखियो और पढ़ाई पे ध्यान दीजो।" छोरा मेरे भाई मात्र 3 महीना बाद फिर मिलने जावे। मिलने जाने के बाद मेरे भाई जब वो छोरा वा छोरी ते मिलने जावे, मिल के तो बड़े प्यार ते आ जाए, छोरी वा बहुत प्यार दिखावे, पर मेरे भाई छोरा कुछ ऐसो करके आवे, जा करने ते वा छोरी को पूरो सच्चाई की पतो चल जाए और छोरा और छोरी की जिंदगी पूरी बदल जाए। मेरे भाई छोरा वा की व्हाट्सएप है मेरे भाई स्कैन कर लावे, स्कैन करने के मात्र 3 दिन बाद वा छोरा पे एक दिन हाय को मैसेज आवे। जब वो देखे वा व्हाट्सएप पे खोल के तो वा हाय को मैसेज एक छोरा को आवे, परे ते वो छोरा वा छोरी ते I love you कहवे, वा छोरा के पामन के नीचे ते धरती तो जब निकले मेरे भाई, जब वो छोरी भी वा छोरा ते I love you to कहवे, या देख के मेरे भाई छोरा को रोनो आवे और मेरो भाई वा छोरी पे फिर फोन तुरंत मिलावे। छोरी फोन ना उठावे, फोन मेरे भाई वा छोरी को फिर आध घंटा बाद आवे। छोरा मेरे भाई वा के फोन पे रोने लग जावे, न्यू कहवे, "तैने मेरे साथ ऐसो क्यों करो? 6 साल के रिश्ते में यार तैने मुझे धोखो क्यों दियो?" उस वक्त भी मेरे भाई छोरी वा ते शरीफ बनाई, न्यू कह रही, "का है गो ऐसो, मैंने ऐसो क्या कर दियो? तू हरदम मुँह पे इल्जाम लगातो रहवे, तू तो मेरे प्यार पे विश्वास ही ना है।" मेरे भाई छोरी फिर भी शरीफ बन रही। छोरा न्यू कह रो, "यार अब तू मुझे झूठ बोले ना, अब तो मुँह पे सबूत भी है।" छोरी न्यू कहवे, "दिखा फिर क्या सबूत है?" छोरा मेरे भाई 1 मिनट में वा को स्क्रीनशॉट देवे। छोरी स्क्रीनशॉट देखते ही मेरे भाई फोन काट देवे और छोरा के नंबर ब्लॉक लिस्ट में डाल देवे। ब्लैक लिस्ट में डालने के बाद छोरा फिर मेरे भाई पूरी कोशिश करे, पर छोरी वा रिप्लाई ना देवे। फिर मेरे भाई छोरा लगातार 3 दिन तक दारू पीवे। छोरा फिर जीने को बिल्कुल मन ना करे, पर वा की जिंदगी में फिर एक मोड़ आवे वाई के कमरा पे। फिर वा को छोटो भैया पढ़ने आवे, वा को छोटो भैया फिर वा छोरा को ध्यान रखे हो और वा छोरा खूब समझा करो, न्यू कहवे, "यार काई छोरी के पीछे जिंदगी है क्यों खराब करे, और हम तो दो ही भैया हैं, हमारे बिना आखिर हमारे माँ बाप की सेवा कौन ही करे?" फिर मेरे भाई छोरा धीरे धीरे समरने लगो, पर कह में ना यार, 6 साल को प्यार हो, इतनी जल्दी कोई कैसे भूल सके। धीरे धीरे वक्त और गुजर जाए और मेरे भाई वक्त के संग लगभग वो लड़का वा लड़की भूल ही जावे। ऐसे तैसे वो मेरे भाई अपनी जिंदगी संभालने लग जावे। पर मेरे भाई कह देना कि जिंदगी है और नियति है तो कुछ और ही मंजूर रहवे। ऐसो ही वा की जिंदगी में आवे। फिर मेरे भाई वा की जिंदगी में एक दिन ऐसो आवे, जब वा छोरी को अचानचक एक दिन फोन आवे। फोन देख के वो छोरा रोने लग जावे, पर वा फोन ना उठावे। और मेरे भाई फिर छोरी वा छोरा पे मैसेज करे और सॉरी कह के अपनी गलती की माफी मांगे। और फिर मेरे भाई, मेरो भाई फिर एक बार गलती कर जाए, वा की झूठी बातन पे वा पे भरोसो कर जाए। छोरा यार प्यार वा छोरी ते अंधो देख रो, इसलिए छोरा पे रियो ना जाए और छोरी की बातन में आ जाए। फिर मेरे भाई 4 दिना बाद ही छोरी मिलने बुलावे और छोरा मेरे भाई भग के चले जावे। वा ते मिलने के बाद छोरी मेरे भाई रो के वा छोरा अपनी गलती की मांगे और हाथ जोड़ के न्यू कहवे कि आज के बाद कभी ऐसो ना होगो, जो हैगो वा भूल जाइयो यार। छोरा सब कुछ है भूल भी जावे और मेरे भाई छोरा और छोरी फिर एक दूसरे ते पहले जितनो बात करने लग जावे। वा छोरा की जिंदगी फिर भी एक बार संभलने लगी, पर शायद जिंदगी ये भी मंजूर ना हो। और वा छोरी है शायद वफादारी तो बिल्कुल पसंद ना आई, इसलिए वो छोरा एक बार ऐसो करे मेरे भाई, छोरी के जन्मदिन पे सातवीं साल बिना बताए वा के कमरा पे चले जावे। जैसे ही छोरा कमरा की कुंदिये खड़कावे तो अंदर ते मेरे भाई वो छोरी ना, एक छोरा वा के गेट खोलने आवे और छोरा कोई और ना मेरे भाई, वो छोरा उई रहवे। जब वो छोरा वा छोरा देखे तो वा के पामन के नीचे ते धरती निकल जाए। और मेरे भाई छोरी वा जब छोरा देखे तो छोरी भी दंग रह जाए। छोरा आंसू ने पोंछ के मेरे भाई कमरा पे ते उल्टो आ जाए। मात्र 1 घंटा ना हो मेरे भाई, जब छोरा रेल के नीचे आके कट के मर जाए। और मेरे भाई जो या कहानी बता रो ना, वा को छोटो भैया रहवे। मेरे भाई अंत में न्यू कह रो, मत करियो किसी पे भरोसो, या सब फरेब की कहानी है। कहीं धोखेबाज राजा है तो कहीं धोखेबाज रानी है।